नानो हाजी गंवर फ़कीर जमाली वाई पांदी जो वेठलो उन का बाद में पो फ़कीर अची हिते वेठा। उन फ़कीर सुर ससुई में लतीफ़ साईं जा गुफ्ता हन तो बुरो फाला बात जनी जी थांगो रवो थेछी दियन पारेसियूं पाण में त एदा बिलूं एछी लेड़न रात लतीफ़ चवे निधाऊं नेछी पो पुनल परवेछी कजस प्यादी पंध में। साईं बिस्क एहे गुफ्ता माई ससुई का सुबह जो पुनल रात जो पंजा भायर खणी विया। सुबह जो ससुई निंड में जाओ थे त पलंग सेज खाली आ पुनल कोन्हे। पो ओड़े पाड़े जूं मायूं सरतियूं साहेलियूं अची पुछा पियूं कन ससुई का ससुई हिन बरोचन पाण में ॻाल्हायो पे तूं समझी न सघे। पो ससुई चयो त ही गुफ्ता ॻाल्हायूं पे पाण में पर समझी मां न सघियसि बाक़ी ॻाल्हियूं ॿुधमि पे। यही लतीफ़ साईं जा गुफ्ता हाणे वरी मुंहिंजे नाने हाजी गंवर फ़कीर जा गुफ्ता चार सिटरा बैत आहे उन जा 2 सिटरा मथियां थींदा सिंधी जा हेठि थींदो बरोचकी वरी ॿियो बैत ईंदो उन जा 2 मथियां सिटर थींदा बरोचकी जा हेठि थींदो सिंधी। फ़कीर वरी चवे थो त काहे विंदुसि केच ॾे ऐं तरसियां हिते न तिर हली पुठियां होत पुनूजे ऐं सरजूं ॾींदुसि सिर गुलाम बि गंवर थो रबर राहा गिर गुॾा मदीना बुरो मिर जत थरा जुआंगुशूं त जत थरा जुआंगुशूं थो केचीनी फला काह बिल शहरा बलोश कणा लागा पा कुला लाह उथी हल तूं होत ॾे सदको कर तूं साह पो वेढ़ी चा चवंदई वाह अॻियां आरी जाम जे। फ़कीर चए थो अॻियां आरी जाम जे तूं गंवर थी गोली वञी सिख वेंदुर में इहा 12 चाणी बोली फाज़ा ज़ीर फंगे बुरो फ़कीर भी फोली है चवां केनी गो चोली पुसै नज़ीर पुनू कणा पुसै नज़ीर पुनू कणा तो अगड़ियां कुला खिन आफ सचाई थया सरवाण गिदू मन खिनु न माफ कढ कचाई कलब मझा सीनू कर तू साफ पो केचन कारण काफ आयम डोरन दुख मथे त आयम डोरन दुख मथे ते अची परट तो प्या हु संझे खणी साथ के वाकींदा विया थो वथो वाव खिदगू नी थरा न्या नी गंवर थो ग्वाखा जन गए बलोच थो ब्या ओ खाणी थरा कया सिस्ता तो सुन विचा सिस्तो ए सुन विचा थो दोस्त ने गए बिस गए दीर फाला वीर फंगे बुरो रबर रंदा ज़ीर उथी हल तू होत दे साबित रखी सीर पो आरी जाम अमीर परवर मिली पब में परवर मिली पब में तू आशिक थी उडर वो करे वणकार में डोरे दिस डूंगर जुदत जता गिदे फिकी फला न थर हौला बुरो मिर हौला पखा तो मैं खान पुनले के अला साईं नेगाबान फ़कीर गुलबेग जमाली के इजाज़त दींदा मौला नेगाबान।